আমার হিতে সমদি হোলি দিনে মোর ভাইন মন সঙ্গে যেন হিসাবে নাচুছ যে নেই কুহ না। সো হ্যালো সোশ্যাল মিডিয়া यूजर्स केनता अछ आशा करुचे भल थिबे। आमर तीनटा भी भल अच्छु। आज होचे होली मोर तरफ समस्त के हैप्पी होली रो हार्दिक शुभेच्छा और अभिनंदन। इटा मोर बाबू और सेटा मोर भाई आमे जाइथिलु खूब गाँ होली खेलवा लगी कलर घिनी। तो गाइज आमे पहुंची जेसु हमर गाँ के होली कलर घिनी करी। जनता आमे होली कलर घिनी कर आसु सेंता आमे होली खेलवा लगी बाहरी पड़सु। जनता आमे होली खेलवा लगी पहुंचु सेंता हमर भाई गोटे संगे अत्याचार करुथि सत। আমার নানি মানে কেন্দ্রের ডেক গোটে আনিথিস তার নাচুথিস তার বাকি লোক হাঁ ফারি কর কাপ কাপ দেখুথিস। আমার पिला मन भी किसी से कम नहीं ना गाइज पूरा तबाही मचे दौचन तबाही। तो गाइज आमे पले आसु आमर गाँर कीर्तन दल सांगे होली खेलवा लगी। तापरे गाइज आमे सब पिला कीर्तन दल सांगे परा परा होली खेली बुलसु। ई आम बाबू के मलिंगार वीक किन बाटन मिलला जे सरदा ही जो थीसी। আমার বিকাশ গুরু যিনি পাশে নাকড়ু বজতি সজ্জে নেই কুহ না। আমার টিকু ভাই ঘর কীর্তন ড্যান্স দেখি ইমপ্রেস হিজেছ তার কেন্দু খাইবা লাগি দেশত। মকে তো 7টা কেন্দু মিলছি সে ভিতরু 4টা ভোল্টার 3টা বেকারটা। তো ফাইনালি গাইজ আমি হোলি হুলা খেলি সারला পরে মুই বাহারলি গাধবা লাগি। তো গাইজ আমি বাহারি পড়ছো 2টা বাইক ধরি করি গাদি जीवा লাগি। ইটা মোর বাবুলি ভঞ্জা আর সেটা মোর আকাশ মামো তোমার 2টা টুকিল দেলে আমার 2 ভাই ভিয়া হেমো। तो फाइनाली गाइज आमे पहुंची गलु काशीवाल केनाल के जेनटा की मुखीगुड़ा डैम रु प्रवाहित हिचे। इटा होचे काशीवाल केनाल रो घाट रो व्यू। तो फाइनाली गाइज आमे गादी गुदा सारलु और घर के जीवार लगी बाहर लो। हमार विकास गुरु रुना गाड़ी के जिन हिसाबे खेदी नोटिस होचे गामचा गुंची खोली जीवा के बेल नहीं। तो फाइनाली गाइज आमे आमर गाँ के पहुंची गलु। आशा करूँ भिडियोटा भल लगी फिर थरे मिलमा न्यू गोटे भिडियो संगे धन्यवाद।